Akarshan Films present छोड़ दे हम तो पाली जतिया बिकोड़ दे हम कि रोई जदी दिल करा दे हम फिल वीडियो बाटे जे अंगूरी बोरी के जइबे जे छोड़ी के फोटो वायरल करब तोरा ढोरी के जइबे जे छोड़ी के फोटो वायरल करब तोरा ढोरी के रिया रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटियागंज। हई ना खेलावा ना के खेल के ते जाइबे हमारा के भूली दोसर अपनाइबे रे सबके बताई देबो हम तोरा बारे में हमरे से फसल रही कुआरे में जी नहीं पइबे जहर तेहू खइबे निकाली के हाथे बोरी से जइबे जे छोड़ी के फोटो वायरल करब तोरा ढोरी के जइबे जे छोड़ी के फोटो वायरल करब तोरा ढोरी के कान खोल के सुन संजीव चाहता रे इज्जत दिए जन धोखा जिंदगी में बड़का हमला दे बझोका सुन गोलू संजीव कहे बिसल बिहारी नाच के छोड़ दी बापू पुजारी हम होई खराब आ जैसे शराब तू रोबे जे प्यार के डोरी के जइबे जे छोड़ी के फोटो वायरल करब तोरा ढोरी के जइबे जे छोड़ी के फोटो वायरल करब तोरा ढोरी के रे रिया रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटियागंज।